मोर अंदर एक चाबी हे, जेला शूटिंग से पहले ऐसे ऐंठ देथों, अउ शूटिंग तक के मैं ऐसे, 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 ऐसे नाचत रहिथों। शूटिंग के बाद जब वो चाबी खतम होथे, तो मोर पर्सनल लाइफ जो एक होथे ना कि हमर जो बीते हुए कल हे ना, वो हमर पीछा नहीं छोड़े, वो हमेशा याद आथे। वो याद हम चाहे कतनो भी कोशिश करन ओला छोड़ के, ओला त्याग के आगे बढ़े के, लेकिन वो रहिथे दिमाग में। अउ ऐसे है ना कि अभी भी काम खतम नहीं होए, अभी बहुत आगे जाना है, ओकर लिए तैयारी भी चलथे, ओकर लिए बहुत सोचना भी पड़थे। अउ वही है, अब मैं यहाँ पास कैसे ही आप ला बताऊँ, या फिर बोल सकता हूँ कि वो मोर बीते हुए कल में बोल सकता हूँ कि वो एक मोर लिए सीख समान है, जेकर बदौलत आज मैं यहाँ बैठे हूँ। लेकिन ये है ना कि एक जरूरी नहीं है कि एक हंसता खेलता आदमी जो है, हमेशा हंसते ही रहे। ओकर पर्सनल लाइफ भी बहुत डिप्रेसिंग रहिथे, बोल सकता हूँ, बहुत खराब रहिथे, जेकर वजह से वो दुखी रहना जायज है।